तो बात भली रे दिन पाधरा, पेंडे में पाका बोर, घर भींडल घोड़ा जिणे, पछे लाडू मारे चोर। बाधां संधा मामला, दरिया में संधा फेर, नदियां बहे उतावली, पछे घर अर फौजां घेर। घेर। घर अर फौजां घेर के दई के चामकी, गिर्द मिर्द हो जाए तो दवाई फिरे राजा राम री। अब रामसा बातां रा बेसवार लगावता तो टेम बदीतमान हुई है। हिवे सा। कि राजा विक्रमादित्य जड़ो आ राजा मतलब हुयो को हुयो नहीं। राजा परया दुख काटता। हाँ सा। और जे कोई कानां कठी हुण लेता तो आप जाय वो दुख काटन पछे आप भोजन हाँ, करता। दुख निवारण करता। दुख निवारण करता। राजा विक्रमादित्य रे बढ़िया सी सुबह री टेम रे में कचेड़ी जुड़ी। हाँ सा। सब खान प्रधान भेळा हुए गया है। अब सवेरे री टेम रे मांई खान प्रधान सब बैठा और राजा साहब मन में विचार करियो है। जके दिन पुन्नू रो दिन, जैसे अमोस, पुन्नू, ग्यारस, ए बहुत ही बढ़िया अच्छा धार्मिक दिन वे। वे सा। अब पूर्णिमा रो दिन हो और उण दिन राजा साहब रे जची कि भाई आज आपां यूं करां और जको ब्रह्म नगरी है बिने न्यूतो दे और सबां ने भोजन जिमावां। आ उज्जैन नगरी रे मांई जको ब्रह्म नगरी, बी ब्रह्म नगरी जको ब्राह्मण देवता रेवता, बेन सबां ने न्यूतो दिराय दियो है। राजा साहब सब ने न्यूतो दिरायो कि भाई आप यूं करणो, घरपति सभी अठे आओ, भोजन जीमो। हाँ सा। लारे एक ही रहणो को नहीं। राजा विक्रमादित्य सबां ने भोजन जिमावे और एक एक सोने को टक्को सबां ने इनाम में देवे है, दांत घसे। दांत घसे। के भाई ये भोजन जीमे और यार दांत घसीजे, जो बेने मतलब वो दांत घसे रो एक टक्को सोने को देवे। अब ब्राह्मणां रा 100 घर। हाँ सा। 100 घर ब्राह्मणां रा और 100 रे मांई 99 आवे, एक आवे को नहीं। अब वो क्यों नहीं आवे कि बो लई पढ़ियो लिखियो नहीं। हाँ। जानकार नहीं। हाँ। जण बो के करे, बो आपरो बड़ी मजूरी करे और यूं करन बो टाइम पास करे। अब बिनी स्थिति अलग। अब बिंगे घरे लुगाई है बा लक्ष्मी। हाँ, हाँ। बा पतिव्रता लुगाई। हाँ सा। अब उण टेम रे मांई बा पतिव्रता लुगाई बा मन में विचार करियो कि गुरुदेव, दुनिया सब भोजन जीमण ने जावे राजा साहब रे। जावे। और आप ही जाओ, जो आपने मतलब दक्षिणा ही दे। हाँ सा। और आपां जको म्हे घरे रेवां, म्हारे वास्ते आपने मतलब हाथे भोजन री तैयारी आपने बळ दे। हाँ। और आप बठे भोजन जीम आओ और एन हाथे तो थे ही जाओ। ओ महाराज मन में ज्ञान करियो, देन बोलिए, ब्राह्मणी, ए है पढ़िया लिखिया। हाँ। और मैं तो कदी स्कूल लारे करी बियोड़ो को नहीं। ने मने बार तारीख रो ध्यान है, ने मैं शास्त्र रो जानकार। हाँ। और ने मने कोई टीपणो आवे, जो मैं बठे जाऊं को नहीं। बा ब्राह्मणी देन बोली, रे देवता, मानो कहणो, वो राजा कोई सबां ने थोड़ी पूछे। हाँ। 100 ब्राह्मण हो और 100 ने आ थोड़ी पूछी, भाई थे किता कांई जानकार हो और थे टीपणा रा किता जानकार हो। हाँ। मोटो आदमी कदी इतनी बात करे कोनी। बड़ो बड़ाई ना करे, बड़ा ने बोले बोल, हीरा मुख सूं कद कहे भाई लाख हमारा मोल। वो राजा दीन दयालु है और परया दुख कार्य सारे। सारे सा। जको आप ई नगरी में क्यों भूखा रहो? जाओ। और जाओ जको आपने बठे दक्षिणा दे। ओ देन बोलिए, ब्राह्मणी, बुठे गिया पड़ता नी खावे, और मने तो कीं जवाब ही आवे को आवे कोनी। जणा ब्राह्मणी समझायो पति ने। हाँ। तो यूं है, देखो, सब गिया जो सबां ने होना रा टका दिया। हाँ, थाने दे, थे जाओ। और घरे रसोई अलग मेली। बा। जो थे के मत करो, म्हारे कहणो एक, ओ पाणी रो घड़ियो भरन ले जो। बा, जल सेवा। पाणी रो घड़ो लेन जाजो और सब जको कचेड़ी बुठे भेळी वे। हाँ। ब्राह्मण देवता सब आवे। बा। बी टेम रे मांई थे उठे जार एक पहाड़े जार बैठ जाजो। जाजम री एक कोण माथे बे परा'र जिण टेम में राजा आपरे हामी दृष्टि देवे। हाँ। आपरे हामी राजा देखेला। जणा थे कांई करजो कि मांई एक भाटो ले जाजो हाथे। हाथे। और बी घड़े रे मांई भाटो नाख देजो। भाटो मांई नाखते ही घड़ो फूट जाहे। और थे बठूं पाछा घरे आ जाजो। महाराज रो पेट करे गळपड़ियोड़ो, मतीरो करे ज्यूं। ओहो। महाराज कियो, ब्राह्मणी, इणरो मतलब थूं म्हारूं धाप गई है। क्यों मैं उठे जा परो सब रे बिचे घड़ा फोड़ूं। हाँ। अर भाटा पटकूं। हाँ। तो राजा म्हारा पे आकड़ बोला देही। ब्राह्मणी कियो, राजा, अपणे ब्राह्मण देव, थे डरो मती। हाँ, डरो मती था। बे राजा है, हर चीज रो छाण करे। हाँ। आप भाटो नाखो, चाहे कुछ भी करो, राजा छाण करिया बिना बिने दंड दे को नहीं, दयावान है बे। बहुत दयावान है। अब ब्राह्मण देव ने समझार बठूं बो घड़ियो पाणी रो ऊंचाई दियो। वाह। और हाथे एक 2-4 किला रो भाटो हाथे मेल दियो है। अब ब्राह्मण देव बठूं रवाने तो हुगा, पेट करे गळपड़ियोड़ो, मतीरो करे ज्यूं, रामसा डर लागे पूरो। वाह साहब। कि अब सभा रे बिचे जावां और सब पढ़िया लिखिया आपां ने देखी। हाँ। पहली आपां ने हंसी और पछे आपां बीने घड़ो फोड़ां जण लोग जणो जणो कूट कूट धुआं काढ़ देही, डर बड़ियोड़ो। महाराज ने डर लागे, पण धणी ऊपरलो धणी कुण पड़े, घरूं ऑर्डर दे देन वो काम तो करणो पड़ी। महाराज आगे बा कचेड़ी राजा रे जुड़ियोड़ी। अर अठीनूं महाराज आ परार बी जाजम री कोण माथे बैठ गया है। दूजोड़ा ब्राह्मण देखिया, बस्ती रे राजा बिन महाराज ने देखी। देख। दूजोड़ा, मतलब गांव रा लोग मन में विचार करे रे, वो पाणी रो घड़ो लेन आया अठे। हाथे लेन आया। हाँ। वो लान जाजम री कोण माथे मेलियो। बस सब। राजा विक्रमादित्य री मतलब रोजीना री बैठक वे। वे। और राजा बिन सभा ने देखे। वाह। आम आदमी ने राजा पिछाणे। हाँ सा, जाणे बे। सबने ओळखे, वे महाराज उठे बैठा के महाराज रे माथे मीट पड़ गई है। तो ओपरो आदमी आवे। हाँ। असंधो कदी नी देखियोड़ो आवे जण राजा घोर देखे। देखे। राजा साहब घोर महाराज रे हामी देखियो और महाराज रे हामी देखते ही महाराज राजा ने देख मीटूं मीट मिली और ले वो 5 किला रो भाटो बी घड़ा माथे भाटो फोड़ दियो है। भाटा में भाटो पटकता पाण और घड़ियो फूट गयो। घड़ियो फोड़ता पाण महाराज जी तो ले लिखत री हाथां में हाडी बार दे परो लारे। लारे रवाना होगा। गुरुदेव जावे अपीड़ उठे जावता रा और 80 री स्पीड दौड़े। बस सब। महाराज कियो रे हमें आपणी मौत आई। क्यों राजा साहब ऑर्डर दे। हाँ। पकड़ लाई, हूली चाढ़ी, फांसी चाढ़ी, चावे ज्यूं करी। हाँ। आपां सभा है, सभा रो अपमान कर दियो। हाँ, घड़ो फोड़ दियो। अब महाराज ने डर लागे, महाराज दौड़े, दौड़ता दौड़ता महाराज तो घरे पूग गया है। ब्राह्मणी कियो रे महाराज, दौड़ो क्यों? दौड़ने काई है, मैं तो ऊंधा काम कर लिया। तू कह्यो ज्यूं कर दिया। हाँ। और अब लारे फौज पलटन आई, मेरा पैकड़ बोला आए देही। तो महाराज डरो मती, आपने ओड़ो ही नी देवे। हाँ, घबराओ मती थे। अब जवाब मैं आपे देऊं, थे डरनो काम कोई नी। अच्छी तरह मांई बैठजो। हाँ, नेचो। महाराज किने बैठ जा, महाराज ने तो ही लागे। हाँ। हियो ताव चढ़े। बस अब। महाराज उण टेम रे मांई मांजी ढाल माथे ओढ़ 18 किला रो गूदड़ो मांई हूय गया है। राजा विक्रमादित्य पूछ्यो, रे भाई हिरदारा, और आ सभा है। हाँ। और ए आज आम आदमी रोजीना आवे। आवे। और ओ आदमी कुण हो जको अठे सभा रे बीचे घड़ो फोड़न गयो है, असंधो हो। अब उण टेम रे मांई पूछ्यो रे भाई कुण हो? के सा ओ एक ब्राह्मण हो। हाँ। ए निनाणु ब्राह्मण आवे, बेने पूछ्यो रे कुण हो? के सा ओ ब्राह्मण हो। ब्राह्मण। तो ब्राह्मण हो जणा तो भाई रोजीना तो नी आयो। हाँ। कारण काई? के सा ओ पढ़ियोड़ो कोनी और ओ आपरी बड़ी मजूरी करे। करे। अब इण मां कह्यो घणो ही पण आयो को नहीं। थोड़ो मूर्ख आदमी है। हाँ सर। अर आयो जको बड़ो घड़ो लेन आयो, सभा रे बीचे घड़ो फोड़ दियो है। राजा साहब मतलब उठे ज्ञान करियो और कईया ने बात पूछी, कियो रे ओ काई कारण हूं घड़ो फोड़ियो? हाँ, कारण तो बूझो। जण कई बुद्धि लगाई, बुद्धि लगान कियो राजा साहब, ओ कहवे कि भाई ओ समुंदर है। हाँ। भरियोड़ो घड़ो समुंदर है, आ सभा समुंदर है, पूरो देश समुंदर है। है। और इस समुंदर में मेरो शरीर भगवान एड़ो बनायो, मनुष्य तो बना दियो। हाँ। पण मांय पढ़ाई और अकल दीखो नहीं। भाटा समान रहगो जण मैं समुद्र में भाटो पटक दियो हूँ, ओ कारण। ओ कारण ओ पटक और ओ अठूं दौड़ गयो है। राजा मन में ज्ञान करियो रे ब्राह्मण देव है। बस। और इण हिसाब हूँ इतो इण मतलब समस्या है, तो यूं करो भाई, लाख रुपया इनाम रा इने दे दो दान। दान देवो। हाँ। इने जको परिवार है, लुगाई टाबर है, बे आपां ने आशीर्वाद दे। वाह। ओ भी आशीर्वाद दे, ब्राह्मण नो बेटो मजूरी करे। हाँ। जाओ भाई, लाख रुपया ले जाओ और इने इनाम रा दे दो। बस अब। अर दूजोड़ा ब्राह्मणां रा मूंडा उतर गया है। ए कियो रे आपां बार तारीख, दिनमान, दिन दशा, सब आपां बतावां। हाँ। और मद भागवत गीता रा अच्छा अच्छा पाठ करां। करां। और आपां ने तो इनाम मिले को नहीं। अर ओ बेटो पड़िया घड़िया में भाटा पटके। हाँ, ठोठ आदमी नी तो ठोठ आदमी ओ दान लेवे। वाह साहब। लाख रुपया री थैलियां में गाडा माथे घाल, हाँ। बी महाराज रे घर पुगा दीनी। चार आदमी जार महाराज रे घरे बारले पाड़े और हेलो करियो। बस अब। ब्राह्मण ने कह्योड़ो, आडो मत खोलजे। हाँ। चाहे कोई भी बुलावण आवे तो आपणे आडो खोलणो को नहीं। ए चारूं जान हेलो करियो रे, अर महाराज आडो खोलो, जको आपने इनाम देवां। ब्राह्मणी देन बोली, मैं हूँ पतिव्रता। हाँ। मैं पति रे आज्ञा में बहूँ और पति मने मना कर दी, मैं दरवाजो खोलूँ को नहीं। ए कियो रे रुपया लाख लेन आया। राजा विक्रमादित्य इनाम दियो के भाई महाराज ने इनाम देणो। वाह। और थे आ बात कीकर करो? तो आप आडो खोलो, लाख रुपया ले लो और रुपया ने क्यों ठोकर? हाँ, देवो। ठोकर मत मारो। हाँ सा। ब्राह्मणी के चाहे रुपया लाख हो, चाहे 10 लाख हो, मैं पति री आज्ञा में हूँ। वाह। और पति रे कह्या बिना रुपयो लूँ को नहीं। और नहीं मैं आडो खोलूँ। हाँ, बे ऑर्डर दे। चारों देन बोलिया, कई बोले कि भाई आप यां करो, रुपया ले लो पाछा। हाँ। इंगे तो लिख्योड़ा को नहीं। रुपया पाछा लेन राजा रे खजाना में नाख दां। हाँ। और राजा साहब ने कह दावां कि महाराज वो रुपया ले को। तो कई दयावान ही है। हाँ, सहाई। अब दयावान, अब दया आई कि दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नहीं छोड़िए, जब लग घट में प्राण। प्राण। बेने दया आई के दिया तो राजा और लेवे है महाराज। महाराज। अब राजा रो ऑर्डर ने आपां पाछा ले जावां। हाँ। चलो, काई की कारणूं आपरा दरवाजा दिया है। हाँ। और पाछो ले जावण में फायदो को नहीं। क्योंकि राजा रे जको खजाना मूं ओ दान न्यूत में दान हुगो। दान हुगो सर। और पाछो दान नाखां बिनो दोष कितो लागे। हाँ। अब उण टेम रे माई और दियोड़ो दान कदी पाछो नहीं लेणो चाहिए। हाँ सर। दान उदक देवे, वो दान बिन धणी ने दे दो, देणो चाहिए। बस सब। अब वे रुपया जको कियो, वो तो ले कोन देवां, कि भाई यूं करो, भीत रे ऊपर कर। हाँ, मांयने तो मांयले पाड़े नोली नाख दो। हाँ, घर ही नहीं थे। अब चांदी का रुपया होता। ओहो। बे विजयशाही, विजयशाही, अकबरशाही मोहरां। हाँ। अब ले परा और भींतां रे ऊपरा कर थैलियां फेंकणी हरू करी है। 1 लाख रुपया महाराज रे घर में तो रुपया री बरसात हो गई है। तो माया तेरा तीन नाम, पूसो परसो और परसाराम। राम। मिनख कने रुपयो नी वे तो बिनी हाली अलग वे। हाँ। और रुपयो आया पछे बिनी हाली चाली अलग रेवे से। 1 लाख रुपया। हाँ। मजूरी कितनी करे तो रुपया बणे को नहीं। लाख रुपया आया और अड़ने दूजोड़ा महाराज और ब्राह्मणिया पूछ्यो रे, ए रुपया कैसा? म्हारे महाराज बठे गया और घड़ो फोड़ियो जण लाख रुपया दे दिया है। दूजोड़ा ब्राह्मण कियो रे, रुपया री झाड़ आई है। हाँ। एक घड़ो आपां ही लो। हाँ। और राजा रे उठे हालां जको आपां घड़ा फोड़ां जको आपणी लाख लाख घणे घणा दे। रुपया दे। हाँ सर। तो हमेशा एक कारण वे, कोई आदमी करे ज्यूं नहीं करणो। हाँ। अब बिने के ठा की हिसाब हूँ भगवान इनाम देवे। देवे। और आपां बिने देखा देख करां तो फोड़ा पड़ जावे है। अब वो लई सीधो सादो परिवार और बिना पढ़ियोड़ो परिवार, बिने भगवान सारो दे और राजा विक्रमादित्य इनाम रा लाख रुपया दिया। दिया। और 99 ब्राह्मण भेळा वेन एकता कर, ए कियो भाई आपां यूं करां, काले एक घड़ो भर पाणी रो। हाँ। और वो 2 किला रो भाटो लियो, आपां लां 4 किला रो। हाँ, डबल ले। डबल ले और सभा रे में ले जा 99 घड़ा फोड़ देवां। और सभा ने लाख लाख रुपया राजा आपां ने इनाम रा दे। अबे ब्राह्मण दूजे दिन काई करियो, सब एक घड़ा लिया पाणी रा। वाह। भरन बहीर विया। हाँ सा। लुगाई कियो, काई करो? तो करने काई, हम लखपति वां। हाँ, न्याल वां। तो हम न्याल वां, एक हाथे ज आपणे बरसात होई। लुगायां कियो, धणियां बरसात री ठा कोनी, काम करो जको सही करजो, और राजा विक्रमादित्य री नगरी है। हाँ। अठे राजा मतलब कानून रा हाचा, और कानून अलावा कोई बात ही करेला कोई नहीं। चूक में मत आजो। हाँ। ए वा सुबह री टेम में 99 घड़ा ले पाणी रा अर गढ़ में आय गया है। अठीने सिरदार लोग बैठा, सवाई सिंह, माधु सिंह, भंवर सिंह, उगम सिंह, पहाड़ सिंह, पर्वत सिंह। हाँ सा। मन में विचार करियो कि ब्राह्मण देवता हदे तो बिने हिसाब हूँ आवे। आवे। अर आज ये पाणी रा घड़ा लेन आया। अठे तो राजा रे कोई कमी कोई नहीं। और जिके में ब्राह्मण देव ने लावणी जरूरत कठे? ए तो जगत रा गुरु है। हाँ। एने तो लोग लोटो भरन हामी पावे। अब उण टेम रे मांई 99 जणा आया, आय परा'र सभा रे मांई बैठ गया। हाँ सा। एक घड़ो आप आप रे कने मेल दियो। वाह। राजा कचेड़ी नी आवे जिते वे फोड़े नी। ओहो। अब उण टेम रे मांई राजा साहब रे कचेड़ी री टेम हुई। हाँ। और राजा साहब कचेड़ी में पधार गया है। अब राजा साहब अच्छी तरह आय, आपरे मतलब आसन माथे विराजमान हुआ। वाह। और राजा साहब री 99 ब्राह्मणां माथे मीट पड़ गई है। अर 99 एक हाथे ले ले बे भाटा और घड़ा रे माथे भाटा फोड़ दिया है, ठोके बड़िंद बड़िंद। अब वचीड़ बजाया, 99 बे मतलब घड़ा फूट गया। अब रामसा घड़ा फूटे जण पाणी तो नदियां बवे। बवे सा। अब वो बींऊं आगे, वो बींऊं आगे। वाह। ब्राह्मण देव घड़ा फोड़ और बे बठूं दौड़ गया है। राजा ने रीस आई, राजा कियो रे ओ केड़ो पंथ? ओहो, अलग। तो के काले वो एक आयो, एक घड़ो फोड़ियो। अन हमें 99। और बिने देखा देखी 99 घड़ा भड़ फोड़ दिया। राजा फटाफट मेलिया हाळी बाळदी, बाने कियो जाओ और पकड़ 99 ने अठे लेन आओ, हाजिर करो। इत्ती काई पोल देखी जको नंदियां बेवाण दीनी है। आ तो पोल में ढोल बाजे। हाँ। अब राजा जोगी अग्न जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहो परसराम बे थोड़ी पाळे प्रीत। और राजा साहब ने रीस एडी री झाळ चोटी, चोटी रे आसमान लाग गई है। क्यों बा बैठक, और बैठक रे मांई 99 घड़ा फोड़िया। हाँ। अब उण टेम रे मांई वे सिरदार लोग गया जाय, आ 99 ब्राह्मणां ने और बठूं टोळ पाछा बहीर करिया। 99 रे पेट में खळबळा होगा। हाँ। पेट करे गळपड़ियोड़ा मतीरा करे जी। वाह सब। ए कियो रे बेटो, हमें इनाम तो आगो। हाँ। और मौत नेड़ी आई। दरबार कने आया, दरबार पूछ्यो, बोलो भाई, 99 घड़ा क्यों फोड़िया? हाँ, कारण? इनो कारण बताओ। बस साहब। और नी आपने होळी में घाल पिला देवां, तोप रे मूंडे देन उड़ा देवां। किण कारणूं है फोड़िया? बताओ। अब उण टेम रे मांई देन बोलियो कि इनको कारण ऐसा 2 घंटा हूं बताओ। हाँ सा। जणा राजा कियो एक बात है, 2 घंटा हूं बताओ मने कारण, और कारण नी बताईजे तो मैं थाने एक बात पूछूं, बिनो थे जवाब दे देवो। बिंगो थे उत्तर दे दो तो मैं थाने भला इनाम देऊं। बोलो सा। राजा बोले कि मैं काले सुबह दिन उगता चार दिशा है। हाँ सा। और की दिशा में जाऊं तो ठीक रेवे? उगणो दिशा में या आथूणो, उत्तरादो या दिखाणो दो? बस सब। अब उण टेम रे मांई वे ब्राह्मण देवता कियो सा 2 घंटों पाछो आपने जवाब दे। हाँ सा। क्यों मैं वो घड़ा फोड़ण आलो तो बीने देख देख काम कर दियो। राजा ने घणी रीस आवे, पण राजा ब्राह्मण और गौ माता इण माथे कदी हाथ उठावे को नहीं। राजा देन बोलियो, चलो कोई बात कोनी, घड़ा फोड़ दिया तो फोड़ दिया, पण मने इण बात रो आपने जवाब देणो पड़ी कि मैं सुबह री टेम में की दिशा में जाऊं, हाँ, तो मने भलो वे और मने फायदो मिले। हाँ, चार दिशा है। चार दिशा है। अब उण टेम रे मांय ब्राह्मण देवता घरे जाय परा टीपणा देखे और पुराणी किताबां देखे। हाँ सा। तो दिशा तो बीं में लिखोड़ी कोई नहीं। रागी पागी पारकी। हाँ। और हिया तणा उपकार। ये रागी वे, जिणी राग वे, राग रागणी रो घर याद होणो चाहिए। बिल्कुल। और एक राग एड़ी करे जो पत्थर वे बो पळगळ जावे है। एक गावणो एड़ो करे जो गावणो रोवणो बराबर है। हाँ सा। एक ही हुणे कोई नहीं। पागी नाव जको पग री परीक्षा करे, हाँ। बीने कोई गुरु वे कोई नहीं। रागी पागी पारकी। हाँ सा। परीक्षा करिया करे, एक तो कोई रे कहणा ऊं परीक्षा करे। हाँ। एक हिये रे मांय परीक्षा हुया करे। आपरे हिये ऊं। आपरे हिये ऊं परीक्षा करे, तो बीं में कमी आवे कोई नहीं। ए जको मतलब आपरा टीपणा और मांय पुराण का शास्त्र दूजा देखिया तो बेने कठी उत्तर लाधो कोई नहीं। ए 99 ब्राह्मण भेळा वे। हाँ सा। और बा जको कम पढ़ियोड़ो ब्राह्मण। हाँ। और बी ब्राह्मण ने घरे जाता रिया है। बींगे घरे वा लुगाई बड़ी लक्ष्मी और अच्छी विद्वान। हाँ सा। समझदार, पतिव्रता, नेम पालन करे। ए 99 बठे बीने घर पूग गया है। अब वी घरे गया जणा कोई बीनूं मोटो जण बीने कहियो के भोजाई, अब म्हारी मौत आयगी। हाँ। और राजा म्हाने होळी फांसी तोड़ देही, सजा देही है। राजा म्हाने सजा देही। हाँ सा। और आप म्हारी सजा माफ करा देवो। क्योंकि मैं मतलब भाई रे कहणा ऊं और भाई बो घड़ो फोड़ियो, बीने कहणा ऊं मैं 99 घड़ा फोड़ दिया। हाँ। और म्हारे गला में डाली आयगी। आ कीकरी कन डाली काट दे। और अब राजा म्हाने पूछे कि भाई चार दिशा है। हाँ। और सुबह री मैं की दिशा में जाऊं जण मने फायदो मिले। मिले। अब उण टेम रे मांय वा ब्राह्मणी बोले कि भाई थे 99 जणा हो। हाँ। और थाने प्रश्न तो राजा पूछ लियो। बिल्कुल। और उत्तर लेणो चाहो जणा एक एक जणो 1000-1000 रुपया थाने देणा पड़ी। रुपया 99,000 लाग। ओहो। 99,000 लियो और मैं थाने उत्तर दे द्यां। और नी भाई राजा जाणे थे। थे जाणो। महाराज गियो, घोड़ा री मारो, घर गियो और पोंयलियो कुतियो गादा में बैठ गयो है। काल री दोपार पाड़ियो चूंगो और आपां तो लेता लाख लाख रुपया राजा कनूं इनाम रा, और हजार-हजार भळे आपां ने देणा पड़ी, हामी देणा पड़ी। हामी देणा पड़ी। हाँ सा। और नी देवां तो आपां ने उत्तर दे को नहीं। अब उण टेम कियो रे 1000 में जान तो बचे। हाँ। ए सब आप आपरे घरों जान 1000-1000 री चांदी रा रुपया लेन आय गया है। रुपया ला और बी भोळिये महाराज रे घरे 99,000 भळे भेळा कर दिया। लाख रुपया पहली हुगा। हाँ। और 99,000 दोबारे भळे आयगा। लो सा, हमें म्हाने उत्तर देवो। अब आ पतिव्रता नारी बोले कि भाई यूं करजो, थे राजा साहब ने कहजो, काले सुबह और दिन री उगाली। हाँ सा। और नी उगे बीनूं पहले थे पूर्व दिशा में जाता रेजो। और मन चायो थारो जको कोई भी कार्यक्रम है, बी में कदी खामी आवे को नहीं। बा अच्छी तरे ब्राह्मणी बा वातावरण बताई। बताई। अरे पूगा जको बठे पूग गया है। दूसरे दिन कचेड़ी में गया और राजा विक्रमादित्य पहले मतलब पूर्व दिशा में जान आया। जावे। और अड़नू बा कचेड़ी टेम है 99 जणा बठे पूग गया है। राजा विक्रमादित्य पूछे देन बोलियो, बोलो भाई, म्हारे प्रश्न रो उत्तर दियो को नहीं। कियो दरबार, चार दिशा है और आप पूर्व दिशा में जाओ, जो आपरो मन चायो काम पूर्ण हो जाही। राजा कान पकड़ियो, कियो भाई, आज री टेम और सुबह रो प्रभात री बेला। वाह। और मेरे मन में वो काम तो पूरो हो गयो है। राजा कियो, वाह रे महाराज, वाह ब्राह्मणा। हाँ। और उत्तर तो म्हाने थे पक्को दियो। पर आ बताओ, ओ प्रश्न रो उत्तर किण कारणूं और कुण बतायो जको म्हारे आगे हामी आन खड़ो हो? बस सब मैं हाजिर हूँ। प्रश्न पूछियो। हाँ। और पूर्व दिशा रो कुण कह्यो जको म्हारे हामी आन हाजिर एवो। अब 99 जणा बैठा बैने आता 99 ने ताव चढ़नो हरू बड़ो को। ए कियो रे, आपां तो उत्तर दियो को नहीं। राजा बोले, रे ब्राह्मणा बोलो, ओ उत्तर कुण दियो? हाँ, हाजिर। और किणने कहणा थे कह्यो कि मने पूर्व दिशा ने जाणो? हाँ, बे बताओ। हगळे महाराज एक दूजा रे हामी देख झांके। ऊभो एक ही वे नी। हाँ सा। राजा देन बोलियो, चलो थे खड़ा नी हो तो मने बैठा बैठा ही कह दो। हाँ, बताई दो। अगर बैठा जवाब नी आवे, अगर किने पूछियो तो बिंगो ही नाम थे कह दो। ए 99 जणा हाथ जोड़ देन बोलियो, दरबार, म्हारी गलती गिण लो, चाहे भोळप गिणो, चाहे कुछ भी गिण लो, मैं देखा देखी हूँ काम गलत कर दियो। हाँ। अब मां ओ प्रश्न पूछियो ब्राह्मणी ने। वाह। जको बो महाराज है, अनपढ़ है। हाँ। कम पढ़ियोड़ो है। पहले तो मैं बीने हंसी करता। वाह। और कर भलो तो वे भलो। भलो। पण मां भलो करियो को नहीं। अर मां खोटो करियो जण मारे मांई खोटे हुई गई है। तो राजा साहब, मारे बात अड़गी, मैं पूछ्यो बी ब्राह्मणी ने, पतिव्रता बा नेम पालन करे। वाह। और ओ उत्तर माने बा ईज दियो। तो बिने बुलाओ। वाह साहब। महाराज ने बुलाओ और कचेड़ी में हाजिर करो। करो। अब उण टेम रे मांई चार ब्राह्मण दौड़ गया, जान कियो, लो महाराज, आपने राजा बुलावे। हाँ सा। थे उत्तर तो दे दियो, पण राजा आपरे कनूं बड़ा जवाब पूछे। हालो। महाराज कियो, ब्राह्मणी थू मने मराय। हाँ। ब्राह्मणी कियो, ब्रह्मदेव थे क्यों डरो? डरो मती, घबराओ मती थे। ऊपर सांवरिया रा हाथ वे, जिते बिने कोई जीव रे हाथे कीं घात वे को नहीं। आप चिंता ही मत करो। हाँ। राजा थाने प्रश्न पूछी तो थारे जवाब देवण वाली मैं बैठी हूँ। हाँ, मैं बैठी हूँ आगे। थाने उत्तर आपे दे। पण थे उठे जाओ। हाजिर हो मारे। अब उण टेम रे मांई महाराज ने कह दियो कि थे जाओ जण थाने कोई भी प्रश्न पूछे, जण थे 2 घंटा री मोहलत दे देजो। कहजो भाई घंटा 2 घंटों में आपने उत्तर देऊं। हाँ। जो थे मने आगे बात करो जो मैं थाने उत्तर दे देऊं। अब महाराज ने पूरो विश्वास बी आपरी स्त्री माथे, ब्राह्मणी माथे पूरो विश्वास कि भाई ब्राह्मणी आपने मरण दे को नहीं, विश्वास है वो। महाराज बी कचेड़ी में पूगा, जा राजा हूँ रामा सामा करिया। करिया। राजा बोले, बोलो महाराज पंडित जी, आपने आ दिशा री कांई ठा पड़ी? वाह। जण कियो सा दिशा, और मैं ही मारे मतलब शास्त्र दूजा देखन दिशा बताई। हाँ सा। राजा मन में ज्ञान करियो रे वो ब्राह्मण है। हाँ। और इंगे लुगाई है, बहुत ही विद्वान है। हाँ, जानकार है। अच्छी जानकार है। तो कियो महाराज, आपने ज्यादा मैं काम नी पड़ूं। हाँ। आप मने उत्तर बिल्कुल एकदम सही दियो। बिल्कुल। पण एक आपने मारो कहणो थाने करणो पड़ी। क्या करणो? के भाई आप यूं करो, गंगा जी जाओ। ओहो। और गंगा जी जा और गंगा जल लान अठे मारे अठे थाने सुप्रत करणो पड़ी। ओ ले जाओ लोटो। और ओ लोटो भर मारे गंगा जल लाओ। और आपने मन चाहे इनाम देऊं। वाह। अब उण टेम रे मांई राम साहब महाराज आगे बात करी। वाह। और ब्रह्मदेव देन बोलियो, बाबजी यूं है दरबार में, 1 घंटो आपने पाछो जवाब देवां। तो कोई बात कोनी, घंटो तमे हो जी। अब महाराज गया घरे और घरे जान ब्राह्मणी आगे बात करी है। ब्राह्मणी देन बोलियो, बोलो पतिदेव, आपने राजा कांई प्रश्न पूछियो? वाह। तो प्रश्न तो माने कीं पूछियो को नहीं। के भाई उत्तर थे सत्य दियो, उत्तर में कोई खामी कोनी, पण आप महाराज यूं करो, आप जाओ गंगा जी। गंगा जी। और गंगा जी हूँ एक गंगा जल रो लोटो भरन लेन आओ। जो घर पवित्र हो जाए। गवाड़ी पवित्र, गंगा जल पिए वो सभी पवित्र, पवित्र हाँ, हाँ सा। ब्राह्मणी देन बोलियो, महाराज, हमके जलम रा घर हो जाए। क्यों आप जाओ गंगा जी, 6 महीनों पहले आईजे कोनी। हाँ। जिते मारा पैकड़ बोल जाए। महाराज कियो कांई कारण? तो के कारण ओ ईज है कि आप गंगा जी जाओ और मैं आपरो चेहरो देख के बिना रोटी जीमूं को नहीं। तो जो स्त्री है, हाँ, और पतिव्रता नेम पालन करे, बिंगो नेम हुया करे। हाँ सा। पति रो मुंह देख और बिंगे बाद में बा भोजन करे। और पति जठे कह दे, तावड़ो वेन कह दे, भाई अठी ऊब जा। हाँ। तो बठे ऊबी रेवे, पति ने कदी अवड़ो नी देवे, बिने बोले पतिव्रता नारी। पतिव्रता सा। एक हुया करे पेट भरता। हाँ। आपरो हीज काम करे और पति रे कहणा में बे कोई नहीं। बा पतिव्रता नारी, बा बोले के पतिदेव आप भली राजा साहब ने हुंकारो देवो। हाँ सा। गंगा जी जाओ, पण आ बात म्हारे जचे कोई नहीं। राजा साहब ने एक इतो ही कहणो है कि राजा बे, मतलब राजा साहब कने तो बड़ी बड़ी बैठक है। हाँ। और राजा साहब रे बठे कोई चित्रकार हो है। बेने आप इतो कहजो कि भाई आप म्हारे जैड़ो एक फोटो बणा देवो। बस सब।